सारे दर्शकां ने मेरी हाथ जोड़ के राम राम जी। कैसे हो आप सब? उम्मीद है आप सब बढ़िया, राजी खुशी, सुख मौज में होगे। और भाई, हाल फिलहाल हम भी ठीक हाँ। तो थारा सबका मोनिका लखन चौधरी व्लॉग्स में हार्दिक स्वागत है। तो म्हारे लग रही है भाई थोड़ी सी चिणाई, अर या सूती है उरे मेरी माँ। मेरी माँ की आसंग कोनी भाई, पर आसंग हो और चाहे ना हो, वही है कि बड्डे के बताए बिना काम की रसाई आया ए ना करे। माँ की गैर हाजिरी में भाई हम तो किम्मे काम नहीं कर सकते, सीधी सी बात या है। बस बड्डा आदमी का तो इतना सहारा हो जा, बैठा बैठा बता ही जा, न्यू कर ले, इन्ने तो इन्ने कर ल्यो भाई, यो न्यू कर ल्यो भाई, यो न्यू कर ल्यो भाई, वो घणा ए हो जा भाई। तो न्यू बोली, मैं तो लोटूंगी रोड की, अर मैं बताई जाऊंगी थमने क्यूकर के करणा है, अर थम करी जाइयो। तो आज सुबह का टाइम है, वो म्हारा मिस्त्री आ नहीं लिया है। बखत तै भाई टेट बेकिन सारा काम पहला तैयार रखणा पड़े है। तो वीडियो या शायद एक महीने पहला की है भाई, एक महीने तै भी ज़्यादा की होगी। तो यो म्हारा प्लाट सै, प्लाट तमने पहला देखे राख्या है। म्हारा प्लाट में थे दो कमरे, एक तो डांगर बांधण का और एक सै भाई तूड़ी गिरण का। उसके बाद इब यो सारा शेड गिरवाया है टैणा का। तो एक डोली तो लागी श्यामी आले कमरे की, पीछे ने आधी डोली लागी चार दीवारी की जो घेर के बाहर के थी, आधी डोली और खींच ली भाई। आगे पील पाइया काढ दिया और पाइप से काढ दिए सीमेंट के भर भर की ने, और एंगल लगा के ऊपर गेर दी टैन। तो स्पेशल तो करया है और ट्रैक्टर खातर, ट्रैक्टर और ट्रैक्टर के जितने भी राछ हैं भाई, सारे बढ़िया तरीके से इसमें आ जाओगे। तो ट्रैक्टर ले आए ना हम, जब इसने दरवाजे में खड़ा करया करते, पहला की वीडियो हम थमने सारा देखे राख्या है। तो ये भाई इस तरह दरवाजा भी ऊंचा ठुआ के मैं वो कैसे ईंट आटा भी छुआ दी, सारे की मरम्मत करवा दी उसकी। तो फिर उड़े भाई अपने पिलंग पालंग घाल दी और सामान था वो धर दिया। तो उड़े ट्रैक्टर क्या खातर खड़ा करा थे, और ट्रैक्टर की तो भाई वाए है कि अपना प्लाट पड़ा कोड बड़ा, तो फिर यो काम भी किया होगा जब राछां ने उड़े खड़े राखी जावां तो, है ना। और इब न्यू बात सै भाई, इब जिस तरह दरवाजे की मरम्मत मारम्मत करे पाछे फिर इसने उर खड़ा करण लागे थे प्लाट में, तो जाड्यां में तो जिस तरह खड़ा रहा भाई कोई दिक्कत कोनी, लेकिन आगे इब लू चलेंगी घाम गर्मी में बाहरने, फिर बारिश भी आवेंगी, ओले भी आ जाए भाई, कोई तसल्ली कोनी, तो राछ तो बाहरने तो खटावे कोनी, सीधी सी बात सै। तो भाई या शेड गिरवा दिया उरे, ट्रैक्टर खड़ा कर देंगे, और रो कल्टीवेटर और के सै पालड़ी वगैरह जो भी सै सारे राछ इसके ये कर देवांगे खड़े उरे, इन्ने खातर स्पेशल बनवाया है। तो ये ईंट ले ले के बाहरने चूतरे पर हमने लगा रखी थी। ये वह ईंट थी भाई जो हमने आंगन पाड़या था दरवाजे का, उसमें घणी ईंट लिकड़ी थी। पहला मैं जिस तरह बूरण की सोच रही थी, सीधी न्यू को बूर देंगे रेत के लिए, इब देख लो कितनी काम आई है ईंट, एक भी ईंट कोनी ल्याणी पड़ी ना हमने, इतनी ईंट लिकड़ी है। आधी डोली भी लिकड़ गई गेल की, एक पील पाइया भी लिकड़ गया, जित जित भी मतलब जरूरत पड़ी है ना, सारा सर गया, लेने की जरूरत कोनी पड़ी ने। तो कितना काम आ गया, न्यू को किन्नू दाबत है इन्हें नीचे, मखा इन्हें ईंटां ने पाड़ पाड़ के काढ लो, ये ईंट काम आ जाएंगी। नई सुथरी ईंट थी, बालू रेत में लाग रही थी, किम्मे कोनी बिगड़ रहा था ने। तो सुबह सुबह हमने करया यो काम। मेरे जेठ जी आए रहे हैं, ये लाग रहे हैं भैंसां ने नुहाण खातर, भैंसां की पूरी लिपा पोती रखे, मैं भी उठ दिए नुहाऊंगे, 9-10 बजे सी फिर नुहाऊंगे, फिर सांझ का नुहाऊंगे, फिर रात ने नुहाऊंगे। 15-20 दिन में म्हारे डांगरां ने इतनी उल्टी आदत गेर जाओ है ये कि पानी पी के राजी ए कोनी, मैंने सोचा नुहाओ नहीं, इतना पानी ए कोनी पीवा ने। तो भाई दो बार तो हम नुहा दिया, जिस तरह तड़के ही नुहा दिया, भीतर बांधा जिब सांझ ने नुहा दिया, बनी ये तो चार बार नलके आ जा जिद नुहा दी। मतलब डांगरां का इतने लागे रहोगे नु देखभाल का, इब वा नुहा दी, उसका वो कर दिया, इब माखी लाग गई उनका ही फुहारा मार दिया, इब चिचड़ा की दवाई लगा दी। मतलब सारा दिन इनका आगे पीछे, इब कदे कुण सी ने घाम आ गया, इब कदे कुण सी तिसाई हो गई, इब कदे कुण सी भूखी हो गई, जिस तरह मतलब आदमियां का ध्यान रखा करें, नू इनका ध्यान रखें कति। तो होए जाओ है भाई किम्मे फौजी आदमी का निचला बैठा है कोन जाओ, पर ना आप बैठे और ना औरां ने बैठण दे, सारे ने घुमाए रखे 15-20 दिन, महीने, जितने भी छुट्टी आवे इतने। तो खुद भी तो काम करे है, काम की ढाल करे, घणा करे भाई, कति नू दोनों हाथां तै क्या करे ना, हाथी लाओ पाई बुझाओ, वो काम है इनका तो। तो इब घालण लाग रहे हम गेहूं म्हारी टंकी में। गेहूं लिकड़ के आगे थे अपने गेहूं सरसम का, यानी कि सारा खेत वाला काम हो गया है। पिछली वीडियो में बताया था मैंने, तो एक खेत के यानी कि दो खेतां में थे गेहूं अपने, सरसम भी दोनों में थी और गेहूं भी दोनों में थे। तो एक खेत के तो जुकर खेत में तै कट्टे भर ल्याए थे भाई, मौसम खराब था उस दिन भी, तो न्यू बोले न्यू खुले घाल के ले चलांगे न, तो भाई बारिश आ गई तो फिर ये भीजेंगे, बाहर क्यां पे गेरांगे। और एक खेत के जुकर पहलड़े दिन लियाए थे, ये तो एक दो दिन पहला के ल्यावड़े हैं, ये पल्लड़ बिछा के ने और तासड़िया गेल कट्टिया बाल्टिया गेल ढो ढो के हमने आंगण में गेर दिए थे, क्योंकि इनकी भरनी थी टंकी हमने। तो ये आंगण में सूख गए थे, इब ये काले गेरे थे शायद, और ईब आवैं थी भाई बूंद, एक बार यो पल्लड़ ढका थे, एक बार उघाड़ा थे, फिर मतलब मौसम में देख के ना हमने मखा ये घालने ठीक है, कदे भाई अच्छा मींह आ जा, तले का पानी जा दरड़ दरड़, क्योंकि पतराल के आगे थे ये, और वैसे भी ऊपर तो बारिश आओगी तो भी गेहूं के मैं तो पड़ेगी। तो फटाफट सारे जने लाग के ना, तो भाई बीच में आ गया था फोन, वॉइस रिकॉर्ड करदी करदी, तो बात अपनी आड़े चाल रही थी कि हम भरन लाग रहे हैं गेहूं वाली टंकी। तो गेहूं वाली टंकी पहला तो हमारी दरवाजे में धरी थी, पर के करां, दरवाजा वाली मरम्मत करवाई जब रीता की ने भीतर लेनी पड़ी। पहला तो जिस तरह हम दरवाजे में धरया करते, जब इसमें लाग होगी थी तो एक साल हमने जगह ही बदली कर दी थी, फिर उरे कोनी सेटिंग बैठी, क्योंकि सामान घणा हो गया और जगह थोड़ी होगी। कई ये तो खाट पिलंग सैं भाई, अरे सारे कमरे में ये बेड अर तख्त अर यो सौदा हो गया। तो इब कड़े नै उड़ावां, इतना ना खाटां नै खड़ी भी कोनी कर सकती, और लड़ाई माच जानी भी क्या करन तेरी खाट खड़ी कर दूंगा, तो खाट खड़ी अच्छी कोनी होंदी ने, जहाँ तो सारी खाट भी घाल के राखनी पड़े। फिर म्हारी टंकी एक ओड़ न उड़े धरी रहेगी। फिर भी इसती भीतर लियाए थे ना, मरम्मत कराई जब, ई फिर इन्हें ठाइए कोनी, न्यू बोली रहने दो, आड़े ठीक सै या। पुराने गेहूं थे इसमें जो, उनके तो काढ़ के कट्टे भर दिए, फिर साफ सूफ करके उल्टी धर के, अर या नए गेहूं की भर दी, एक या भर दी, एक रबड़ की टंकी भर दी, और थोड़ी फूट रही थी, उसमें गेहूं घाल दिए कि मैं कट्टे भर के धर दिए भाई। न्यू होगी धरती, न्यू हो रही सूरत। पर बाकी छोटा तो जी तो ठीक तो ही, मेरा उनके दिमाग ये मेरे माँ हाथ मिर्च बांट रहा हूँ भाई, लाल मिर्च। आ देखो, म्हारा दो लुगाई आ रही घर में भाई, मेरी माँ रोटी डाउन सिर कोनी। 20 दिन पाछे कौन देगा दाऊ से रोटी? उड़े तै आके खुआ के जाओगे के? इसे हाथ पास है, माँ का झप दे मार दो रोटी। अरे ना, मिर्चा के लिए बहुत रोटी दो, बढ़िया सब्जी बना के दो फिर। बनाऊंगा। टिंड जी दिशी कर रखी है, बारणे फेंक्या, सिर भी गिल्लो भागी। और बाटड़े तो ले आया। सब्जी बना रखी। या देखो भाई, सब्जी बना रखी हमने तो कैरिया की। और कोई ना खा तो के म्हारे बस का। अगली सुबह का टेम हो गया है भाई, माता श्री करण लाग रही है उरे पीसणा। तो मेरी माँ तो उठदी ए अपना पीसणा वाला, चक्की वाला टेंडर यो ही संभाल्या करे, क्योंकि 8 बजे बिजली चली जावा है, इबर शाम ने 6 बजे आवा है। फिर तो 8 बजे तो पहला ही बिजली वाले जो काम है वो करने पड़े हैं भाई। और काम ही तो देखे जा, पण ए बिना तो कोनी सरे, चून वाला बिना तो रोट भी भूखी खानी पड़े, डांगरा का मिलाना पड़े, और जो अगर चाट चूट दलिया भी धरना पड़े, तो यो सारी चीज़ तो चाहिए। तो 7 एक बजे तो मेरी माँ उठे, 1 घंटे में कितना के पीसना कर ले, पीस ले। तो बाकी और काम तो हम कर लिया। फिर न्यू है कि एक जना चाकी सारे बैठ जाए तो फिर तड़के पहली और काम रह जाए और फिर दोपहर हो जाए, 9 बजदी ऐसा कड़ाका घाम पड़न लग रहा है भाई। तो मेरी माँ कर लिया करो काम, हम बाज बाजी इतना पलाट का कर लिया, छोरन स्कूल में भेज दिया, अपना घर आला कर लिया। यो मेरी माँ बैठी बैठी सेती सेती पीसना करी जा और सेती सेती चाकी भी चलाई जा। एक दिन खाण का पीस ले, एक दिन दलिया पीस ले, एक दिन डांगरा पीस ले। भाई खाण का तो नहीं हो सकता, 15 दिन का तो इकट्ठा पीसे ले है। खाण में इतना कितना लग है, डांगरा में लग है। दलिया 5-4 दिन में दलिया भी दलना पड़ा है। चून की एक बाल्टी तो इस तरह भरया कोन तो भाई टेम गेली लग गई है। तो उसके बाद फिर पलाट आला काम करके आके छोरन ने स्कूल में भेज की ने, और फिर मैं ठा की ले यो कट्टा। यो कट्टा धरया है हमारा काल का, मेरे बिना चाहे यो कट्टा आड़े की आड़े धरया रहो भाई, यान कोई कोन ठावे ने। सांझ के न्यू करण लाग रहे थे, यो कट्टा, कट्टा, रत मखा मैं इसु के एकली करी, कुण सा घाल दूं सामान ने ठट्टा, अमित को घाला ने मिला। फिर मैं उठा के भाई कट्टा की चढ़ा के स्टोर में धराई, मैं तड़के ही देखूंगी, इनकी नजरा तो दूर कर दूं एक बार, क्यूकर इन्हें नींद आ जा तो सुथरी डाले। तो यो सामान ले आए थे भाई काल ब्याणी ते, और इनकी भी के गलती, आदमी तो ल्याके देण का हो, लुगाइयां काम हो भाई, उन्हें रीता के भी जगह सिर धरना। लेकिन बात नहीं हो सके कि मैं तो ये वारी आए, और फिर भाई मैं कि मैं काम कुम करण लगी, मखा तड़के ना आराम ते घाल दूंगी वो सारा सामान है भाई, मसाले मसूले हैं जो कुछ भी है। तो पहला तो मैं नू देखण लगी कि के सामान ले आए हैं। एक तो ले रूह अफ़ज़ा की बोतल है, या बढ़िया चीज लिया है भाई, गर्मी हम पांच चार तो हम पिए जावा हैं, तो मेरे वर्गा तो चाय पी ले, गर्मी ने गर्मी मारया करे, बाकी मारे घर आले ने घोल घोल प्याई जाएंगी और नींबू पानी शरबत के मसीला ताता खाई जाएंगे तो ठीक रही जाएंगे। तो या तो हमने मतलब पर्ची में लिखी भी कोन थी, अपना आप ही ले आइए। और सारा घर का सामान लेके आए हैं भाई जो खत्म हो रहा था, बाकी ये जाओगे तो फिर इन खातर की मैं बनावांगे वो सामान भी लेके आए हैं। सर्फ का पैकेट लिया है, थोड़ा थोड़ा जो सामान बच रहा था भाई, जो बिन्ने 20 दिन का बच रहे थे, थे जिस तरह सर्फ सर्फ, तो फिर मन्ने और भी मंगा लिया गति का, क्योंकि फिर कट्ठा ल्यावे ना तो फिर एक बार मैं ल्याऊँ भाई, बार बार मैं न्यू लटकदा, आज सर्फ ल्याइए, आज साबण ल्याइए, न्यू खून कोनी खावांगे रोज की रोज। तो फिर किमे मसाले बच रहे थे, जिस तरह आधे आधे घाल दिया करो, भरे भरे डब्बे कोई ढुल जा तो सारा खिंड जा वो। तो फिर आधे आधे जो बच रहे थे ना, इसमें ड्रम में धर दिया करूँ मैं सारा सामान, अपने मसाले मसूले कट्ठे। तो जो बच रहे थे मैं कहा ये काढ दूँ मैं डिब्बे में, और जो नई पैकिंग लेके आए हैं वो इनमें धर देवांगे। वैसे मसाले थोड़े थोड़े रह रहे थे, बस न्यू कंजूसी सी ए करण लाग रही थी कि एक बार ये समड़ जा जिद्दे घाल लूँ, समड़ जा जिद्दे घाल लूँ। यो मेरा पक्का काम है कि मतलब न्यू कोनी के घाल दूंगी मैं, मिला समड़न हो रहा घाल दूँ, घाल दूँ, सब्जी चढ़ा लूंगी ना, जब न्यू दिखा इतना डब्बा है, और जब भाज की ना फिर ल्या के घाल लूंगी। बेरा ए ना के आदत खराब सै। तो मैंने सारा सामान अपना धर दिया था घाल घुल की ने, जो जड़ा जड़ा सेट करना था उड़े सारा इनका जिस तरह बनाने का सामान था वो न्यारा धर दिया, खांड खुंड में अलग तै धर दिया और मिर्च मसाले अलग तै धर दिए। चीनी का कट्टा लेके आए थे एक, खड़ खाड़ मतलब घणा सामान ले आए थे, टेम्पू लेके जा रहे थे। फिर मन्ने सारा सामान लिखवा दिया, मैं कट्ठा ही ले आइयो, कई दिन पड़ा रहेगा, रोज की रोज थारा खून कोनी खाऊंगी। उसके बाद फिर न्यू बोले कि खरबूजा काट ले, खरबूजा भी कल बहनी ताई लेके आए थे। खरबूजा का ऐसा भुंडा काम है भाई, फ्रिज में धर दें ना, सब क्या बांस होगी। तड़के भली उठे और चाय बनाई मैंने, इतनी भुंडी बांस आवे तो चाय में दिमाग खराब हो गया, कती इसी भुंडी चाय पी गई तड़के ही पहली। वाए बाद में कहने लग रही थी माँ, वो खाण में स्वाद लगा, तड़के ही पहली माँ चाय की हत्या कर दी दूध की सारे की। तो मन्ने काट्या खरबूजा सारे खातर, मैं आ जाओ भाई, थारे तै पहला मैं खा लूँ, के बेरा पाछे तो मेरा बंडाण दोगे कि ना, सारे जने टूट टूट पड़ोगे तो दो दो ही फाड़ बंडाऊंगी सारे के। एक तो मैं भी चाख के देख लूँ कि सारा खरबूजा था जमा कति मीठा ऐसा स्वाद, चार पांच खरबूजे लाए थे, मैं फ्रिज में नहीं धरण दूँ, काले थमने चाहे ताते बलदे खा लियो मेरी ओड़ तै। फिर उसके बाद रोटी खाने का तो नाम ही कोनी ले भाई, रोटी की तो म्हारे घर के चाहे कहे होए ना, मतलब आप तै तो न्यू कहें कोनी, यानी कि अगर रोटी घाल दो म्हारे, रोटी खा लिया हम, और चाहे एक चीज खुआ दो किमे, ये फल फ्रूट खुआ दो, पानी पुनी प्या दो, चाय प्या दो, सब तै घणी तो चाय प्या दो। लगभग लगभग 1:30 बजे का टाइम हो रहा था और रोटियां कोई नामो निशान नहीं था। तड़के सावन जाओ जब आप ही तो अपनी एक रोटी खा लिया करा भाई, पाछे कोई खाओ तो खाओ, और ना जी करे जब खा लियो अपने। तो फिर मन्ने घाल राखी थी मेरी मशीन, क्योंकि मशीन घाले बिना पार कोन पड़े भाई, कड़े कितने एक बार ने सिमावा, सिमाई कसूती महंगी हो रही है। फिर बना लिया हमने शरबत, कति ठंडा ठंडा मीठा मीठा स्वाद सा, कति सारा ने शरबत पिया और फिर फीडबैक दिया कि शरबत स्वाद बन रहा है कति। पी पै की शरबत और फिर मैं तो भाई अपनी मशीन के लागी सूट सीमण के। इब रोटी नहीं खावा ना, इतने तो आलकस कोन चढ़ा, बाकी गर्मियां के दिन है, रोटी खांदी तो न्यू हो जा, बस फट देसी खाट ले ले, सोण का जी करे। इससे पहली किमे सीम ले तो सीम ले, आज तो बाकी घणी वार हो रही है, लगभग 1:30 बजे हमने घर आला ताई रोटी पोकी खुआई। इब शरबत का पानी पी लिया तो इतनी देर ताई कड़े भूख लगी थी, घंटे ताई तो लग गई कोनी। हमने सारे ने पिया, सारे घर आले ने पिया, उसके बाद फिर रोटी खाई। तो ठीक है, इसी के साथ व्लॉग का करा एंड। व्लॉग किसा लग्या भाई, कमेंट सेक्शन में जरूर जरूर बता दियो। इब लगातार व्लॉग आंदे रहेंगे थारे धोरे। और ठीक है, तो फिर भाई अगले व्लॉग में मिलांगे नए में। राम राम भाई सारे ने, गुड नाइट, शुभ रात्रि, ठीक ठाक रहियो सारे।